बहुत लोग कहत अलख कि खेसारी लाल यादव के अब गाना ना आई। खेसारी लाल यादव अब बर्बाद हो जाई हैं। खेसारी लाल यादव के अब फिल्म उल्म कुछ ना भाई, अब उनका के बर्बाद कर देवल जाई। तो जे जे ई बात कहत अलख हटे वो एक बार वीडियो के जरूर देखी। और खेसारी लाल यादव के गाना का टीजर काल आइल बाटे। ट्रेंडिंग में म्यूजिक के मेन सेक्शन में ट्रेंडिंग नंबर 2-3 पे बाटे। जाके भाई देख सकता रह तू। अगर दांत चियारत होगबो खेसारी लाल यादव के केस भइला पर कि खेसारी लाल यादव बर्बाद हो जाई हैं, खेसारी लाल यादव के गाना ना भाई, तो आजे खेसारी लाल यादव के गानो आवे लड़ल हटे। लेकिन पवन सिंह गाना के जौन टाइम रख हटे अपलोड करे के, ओकरा से 5-10 मिनट पहले पवन सिंह लाइव आके बतावत तरन कि हमार गाना आवे वाला बाटे हाल फिलहाल में ही, मतलब आजकल उ भी वो अपन गाना के जो टीजर बाटे अपलोड कर दिला हमन। यही वजह से आज गाना ना आइल हटे, लेकिन गाना बहुत जल्द आई। तू देख सकता लोन मर्दे कि जौन गाना के खेसारी लाल यादव के टीजर बाटे उ भी ट्रेंडिंग में बाटे। कोई कोई के तो गाना ट्रेंडिंग में ना जाला, इनका टीजर ट्रेंडिंग में बाटे। उ भी लगभग इनका 20-25 दिन हो गइलो कि गाना गइला, मतलब 20-25 दिन बाद गाना के रिलीज कल गइल बाटे यूट्यूब पर। ओकरा बाद भी गाना ट्रेंडिंग में म्यूजिक सेक्शन के 2-3 नंबर पर अभी भी चलत आटे। और पवन सिंह के वजह से ही आज खेसारी लाल यादव के गाना ना आइल हटे। तो कल फिर खेसारी लाल यादव के गाना ही अपलोड कल जाई तो देखिए लोनी भाई धूम मचा दे। जे जे खेसारी लाल यादव के विपक्षी रख हटे वो अब आराम से बैठल होनी।